ए दाई, मोर किस्मते ह फूटा हे, जे बिलवट आ गेन मैं। पता नहीं मोर दाई ददा का देख के एकर संग मोर बिहाव करिन हे। एक ठी साया ला घलो ले नहीं सकत हे, चिरा साया ला पहिनत हों। मोर मायके के देहे साया अभी तक सिल सिल के, सिल सिल के पहिनत हों। हे भगवान, काय किस्मत हे, न कमाए सके, न डौकी पोसे सके, न कछु नहीं। अरे। काबर बिहा करे ते हस? ते चुप तो बे, कन यार सूजी सूत ला दे मोला। सूजी सूत ला दे। ये दे। सरकार ह चौला दे देथे, त खाए बर पा जाथन। ये तो भूखन मरतेन, तोर चक्कर म तो। तोर पेट भरत ना कोनो दहान ले, दिमाग खराब करत हस। त मर जाओ। मैं नहीं भरत त कोन भरत ही? त काय बर बिहा करे जब पोसे नहीं सकस त? हाँ। काय बर करे? रहे रहते ना तोर मइके में। लेहे बर कोन गे रही? ते गे रही कि मैं गे रही? बराती लेके कोन गे रही? काबर गे रहे? अरे यार, चुपचाप बकर बकर मत कर दे, सूजी सूत ला दे। धर, धर, सीधा धर। देखत नहीं से, देख, कतक बड़े से चिरा हे, देख, ए देख, दिखा दे, दिखा दे का? दिखा दे। साया ला तक ले नहीं सकत। एक कन धर तो। धिक्कार हे तोर जीवन मा। हट। एक कन धर नहीं लाओ। एक कन धर। काय मरद अस गा ते, हाँ? हई, ले, कहाँ मेरे से बिल ले सील ना। अरे रुक ना रे, हला मत ना रे, इतनी हला हला साले। सील डार, अच्छा सील डार। अरे। मैं सील हूँ, दे। सिल सिल के पहनबो जिंदगी भर, ओइच बुता तोर बाँच गे हो, काय बाँचे हे? दे। सिल दे। सही कतिया। कमाते, उठाते। डौकी लइका कछु ला पोसे नहीं सकत हे, एक ठी डौकी खर्चा उठाए नहीं सकत हे। मंगलसूत्र, टिकली, काय, काय, काय पहने हो, कछु पहनास मोला आज तक? भई गे ना, पटर, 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 पटर मत कर, चढ़ा के ले दे दूँ। जा मोर मायके। हाँ। चल दूँ, छोड़ के तोला। हाँ, उहाँ राजकुमारी असन रहे हैं। रहे ना, उहाँ तो दूसरे, दूसरे के पहिरत रहे हैं। दिमाग खराब करत हे। ते देखे के रहे? हाँ। ते देखे के रहे का? अरे बताथे ओकर मन आसपास के मन ह। सब हम जानथन। मोर चड्डी ल बने सिल देवो। नहीं सिलो मैं, ते सिल डार तोर चड्डी ला। साया, साया देख मोर साया देख। ते जिंदगी भर सूजी रबे रे। हाँ, मैं धागा हूँ, ते सूजी अस, ओकरे पाय के ना, ते हाँ कन्हो ल जोड़े के प्रयास करथस ना, त छुट्टे। अच्छा। अब मोला संग में चलबे ना, त मैं धागा हूँ, वो सूजी मुलका रबे। ते कहाँ चलाथस, ये तो बता, ते कहाँ चलाथस? अरे, मैं बहुत चलात हूँ। पताल ह नहीं है, मिर्चा ह नहीं है, कछुआ नहीं है, हैं? हाँ, चाउर भर ठूसबो, बना बना के, भात ला खाली। देख भाई, सरकार ह चाउर ला दे दिस, त तो बन गे। त सरकार साग डार दी। त तेला ना, ते तो लाने हस बिहाव करके मोला, मोर सरकार कर गे हो का बिहाव करके? वो देवैया घलो का साग डाला नहीं दे रहतीस, हैं? त अउ निठल्ला सन बैठे रहते, वो साग डाला दे दी त। देख, बार बार, बार बार मत सुना रे। खाली पियो, जा ढूंगा लोती गली में। बार बार मत सुना मोला। कोलकी मेर। एक झन में बने नहीं साले लगा कलंक हे। ये डौकी घलो खरिसा जात हे का? ए वो, ए वो, ये कना ना वो, ये कनिका। ते सूजी अत्ता में धागा हो, अउ दुनों झन मिलबो ना, तभे कहीं ये चीरा मन मुंदही। हाँ, धर, धर, धर। काय करथस जो ये चड्डी ह चिरा जाथे? हाँ, ये काय करथस? हार्वेस्टर ला तोपथों एला। अउ तोर साया कइसे चिराथे? ते काय करथस? मैं ट्रैक्टर ला तोपथों। वइसने सिलथे। काय? अरे, हाँ। इसने प्यार से गोठियाए कर वो, तब बढ़िया मया बढ़थे वो, है ना? गऊ साग में नून डारे कस लागथे। अच्छा, हाँ। स्वाद नहीं आए कथे। हाँ, एक चुटकी नून के कीमत ते का जानबे रे फूलो। मैं जानथों रे पगला। कइसे जानथस? भाग बिलवा नहीं तो किसे नहीं जानो, मैं डारथों सब्जी में त नहीं डालथों। अउ पेज में डारथस, बासी में डारथस, बासी में डारथों, आलू भुंजिया में डालथों। उसने ना नमक ला अपन प्यार समझ के मोर ऊपर दे दे कर वो, तोर प्यार वाले नमक ला। सही कहत हस। त एकदम मरत तो हन, गरीब तो हन, कमाए बिना त खान नहीं। सही कहत हस ते। ले, चल, ठीक है, सिल देना, देख दे। अब पहन लेबे, हैं? ए दई रे। अउ काट, केचकेची नहीं तो, यहाँ कोचक दिस रे। हे भगवान। सिल देथों तो। का सिल देथस, का सिल देथस? बड़ा विचित्र रहते हो। का देखे कहाथस? दिमाग खराब करथस। ले दाई तो। धर, चटकी ला। ये उस दे छाया ला। एके ठन रिहिस, वहू ल फेंक दिस। अब इसने रहे लागही साले ला। हाय दई, मोर मइके के एके ठन साया ए। अउ जब तक नया साया नी लानबे, तब तक नी रहाव, जा। अउ रहे रहता हूँ इसने। जाना साले, असधिन, बसौनी, चुप। बिलवा। बिले। का किया जाए, समझ नहीं आत साले यार। जब के लाने हों बिचारी ले एक ठन टिकली घलो नइ ले हों। वाजिब में सरकार देत हे त खा डारथन, नइ त वाजिब में भूख मार डारते हैं हम। कहाँ कमाए बर भेजों, समझ नइ आय, कैसे किया जाए? सेवक, ये कइसे माथा ल धरेस जी? त माथा ल नइ धरों, त काला धरों? दिमाग खराब करथस। जले म नून डारे आय तें। जले म नून। अरे सब हम समझथन जी, सब समझथन। हाँ, हाँसी उड़ाथस, हाँसी उड़ाथस। हमर घर के हाँसी उड़ाथस। हाँ। अरे हम घर ले देखत रथन बाबू, हमला कतका कल्लई लागथे, हमर आत्मा जानही। मजा पाए बर देखत रथस दूसरे घर के झगरा ला। तुमन डौकी डौका उसने हो, एक आध दिन ना तुंहरे घर में साले बम फेंक दूहूँ, उड़ा जहू। ते कइसे पागल टाइप गोठियाथस सेवक राम? मैं कहीं सलाह बताए आए हूँ भइया। ते काय सलाह बताबे? अरे अभी ये दे महिला समूह में ना पइसा मिलथे रे पगला। कोते महिला ह काकरो डौका ल पइसा दे दिही, हैं? साले हमला का करना हे? जा साले, दिमाग के कर, बेकार बात करत हस तें ह। साले नहीं तो, जरे म नून डारत हे। ए किरण, खाओ, खाओ। आ ते कनी ना। हाँ, एक जना जले म नून छिड़के आ रहिस हे। ये मिर्चा छाबे बर हे, जा छाबे, जा, जा। ते चुप तो गा। ए चुप। आ तो। हाँ बहिनी, हाँ, काय? सहीच बात हे बहिनी, अब्बड़ कल्लई लागथे यार, तोला देखथंव ते यार। काय करबे, किस्मत ह फूटा मोर, दाई ददा ला भिजा के ना, का कहूँ, छोड़ हटा। अरे मन ला उदास नी करे के, मैं कहत रहे हों, मोर करा पुराना वाला लहंगा हवे, ओला लान लेते अउ पहिन लेते। कहत रहे हों यार। लान ले, पहिन ले, पहिन ले। मोर अउ जगह जगह बेइज्जती करवा। मैं तो लहंगा के पुरता नहीं हों। दिमाग खराब करत हस, ओकर करा गोठियात हस, ओकर पुराना लहंगा लानत हस, ओकर पुराना साया लानत हस। चुपचाप रहबे कि नहीं रहस? काय चुपचाप रहूं, ले बता। लान के दे, लान के दे। ते कइसे गोठियात हस भइया? हाँ। तीर में हावन, पड़ोसी हावन, तेकर सेती देख के कहि देंव, अपन बहिनी समझ के केहेंव, ते कइसे करा गोठियात हस? जानथन, जानथन, जगह जगह गोठियाथो, गांव भर में बोथो तुमन ह। ते जा तो ओती जा बैठ। ते चल, एती चल, चल। काय करहूं ओती जाके? कइसे करा ते जा तो बैठ, तो ठीक गोठिया हे। तेकर सेती दुख सुख ला बांटे बर के का देथन? पड़ोसी अन तेकर सेती दुख सुख ला। दूसरे दूसरे करा गोठियाथो तुमन, डौकी डौकन। अइसे करना, ते कल एला लेग जा तुंहर घर में। हाँ, लेग जाथों, चल। हाँ, अब इहाँ ते रहे रह। मैं काबर रहूंगा? हाँ। ए लाने हे का मोला? ए लाने हे? ले जा करत हस। काबर जाहूं मैं? ते ओती जा, ओती जाके बैठ, ओती। अगुला ठीक कर दा, धोहा तो मइच ना। हमू साले इज्जतदार अन, हैं? हमला का एरे गेरे समझथे? हम का साले मछरी के सुस्की करे वाला पोटा अन का? हमर कुछ समझदारी नहीं होही? लहंगा ला नहीं बहिनी, पहने के मन नहीं लागे। अउ दूसर के ला 100 रुपया होही त देहे रह। 100 रुपया कथस बहिनी, अभी मैं 100 रुपया नहीं धरे हों, 20 रुपया धरे हों। अगर अतकन तोर काम चल जाही ना, त अभी 20 रुपया ला राख ले, कोनो दिन होही त दे दूहूं। ठीक हे? ठीक हे। ए ले। चल, 20 रुपया के जुगाड़ होइस, आधा के जुगाड़ होगे साले। मउहा तो कम से कम 20 रुपया होगे ही, आधा गिलास। अरे। अउ कुछु चीज के परेशानी होही त बताबे, तीर म रथंव। हाँ बहिनी, ठीक हे? हाँ, हाँ। अउ सबो घर घर के बात हरे, ले मैं जावत हों बहिनी। ठीक कहा था, ठीक हे? हाँ। अउ जा तहूँ घर में बने रबे, हाँ, हैं? हाँ। ए, ए, काय होगे? काफिल दे, गुस्सा में आए बा, बोल डारथों रे मैं हा, है ना? तो दिमाग मत खराब कर, ते चुपचाप रह, अच्छा रह, हमर मन के जिंदगी अच्छा चलही। अउ काय काय गोठियात रही, काय देत रही? काय? कछु नहीं देत रही, तोला देखा काय ना, एला काय त? काय हे? काय करबे एला? देखा नू, काय ते? अरे, त मैं कहीं थोड़े करत हों। ये दे। चिरा जही, दे दे। अरे, चिराय नहीं, मैं एकर कपड़ा ले जात हों। सच्ची लानबे? हाँ, कपड़ा लानहूँ। मोर बर साया। हाँ, तोर बर चड्डी लानहूँ, मोर बर साया। उल्टा होगे। तो मोर बर साया लानबे। अब तोर बर तो हाँ। जो लाना हे, देख लेते। चल, ठीक हे। ओतकी में आ जी। अउ लानहूँ। आ जाही, आ जाही, देखा कर डालबे ना? हाँ, हो जाही। कर डालबे। हाँ से कर दे, ते एकदम हाँ से कर। नहीं जात हूँ। हाँ, हाँ, आओ, बैठो, बैठो, बैठो। अरे, इसमें नहीं, इसमें बैठो, इसमें, इसमें। अरे, ग्राहक भगवान होता है, बैठिए, बैठिए। हाँ, इसमें बैठिए। हाँ। हाँ, चाय वाय पिलाओ भाई इसको। ये मन पहिर के देखही। एमन दिही ना, कपड़ा लेहूँ तेला। हाँ, देगा, देगा। हाँ, हाँ। ये का हे? चाहा हे? हाँ भैया। हाँ, हाँ। मैं हा साया ले रहितेंव भैया। हाँ। अउ एक ठन चड्डी। हाँ, मिल जाएगा, मिल जाएगा। हाँ, त दे देना। कतका हे? मैं हा ज्यादा पैसा नहीं धरे हूँ। ज्यादा पैसा नहीं धरे? हाँ। ये 100 रुपये का आएगा। अउ चड्डी हे? चड्डी 50 का आएगा। मोर करा 20 रुपया हे भैया, 20 रुपया में नहीं हो सके? 20 रुपया में कैसे बात करते हो जी? 20 रुपया में बच्चों का चड्डी नहीं आता है, आप अपने चड्डी लेने आए हो। हाँ, त मैं गलत कर पारेंव भैया, बने गड़बड़ा गेंव। कैसे? अब मोर करा 20 रुपया हे ना, पैसा नहीं हे त गड़बड़ा जाही मन में, तेकर ले मैं जात हूँ भैया। ए, रुक, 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 रुक। काय? चाय के पैसा दे के जा। तो पहले नहीं बताते हो। अजी, कपड़ा लेबे त चाय ह फ्री हे। बड़ा ढंग के कंझट आ गे ददा, कैसे करबो अब? मोला सामान लेच बर लागही। हाँ, सामान लेना ही पड़ेगा भैया। देखो, फाइनेंस तो किए हैं, तो रिकवरी करना पड़ेगा। ओके सर। अरे, 5 लाख रायपुर से लेना है अपन को, गोल बाजार से। गोल बाजार कपड़ा मार्केट से ना? हाँ, हाँ। कल किसी बंदे को भेज दो आप। ये मन कुछ हाँ ना। कहात का भैया? हमन फाइनेंस वाला है। अच्छा। हाँ। ये फाइनेंस का चीज है? फाइनेंस ऐसे है कि आजकल जो पैसा नहीं रहे ना, हाँ। तो ओकर मन कर ले फाइनेंस हो जाथे, फाइनेंस से सामान मिल जाथे। रहा भैया, मैं ओकर मन संग एक कन बात करके आत हूँ। हाँ, बात कर ले। ठीक है, उनके कर दो फाइनेंस। सिविल देखना पड़ेगा। हाँ भैया, मैं कुछ चीज फाइनेंस करवा रहितेंव, हो जातिस का? हाँ, हो जाएगा। आधार पैन कार्ड रखे हो? हाँ, आधार पैन कार्ड तो हावे भैया। हाँ, आधार पैन कार्ड भेज देना। हाँ। भाई, इनका जो भी मांग रहा फाइनेंस कर दे, मैं कर रहा हूँ, इनको दिला दे। ठीक है भैया। ठीक है? हाँ, हाँ। मैं बोल दिया उनको जो लेना हाँ, ले। तो काय काय लागथे वो कुछ? आधार कार्ड, पैन कार्ड। हाँ। और आपका हम चेक कर लें पहले, आधार कार्ड, पैन कार्ड भेज दीजिए आप। हाँ, हाँ। बाकी हम फाइनेंस कर देंगे आपका। ठीक है भैया। रुको, रुको, रुको। ये थम एक बार दे दे रहा हूँ, तब तक आपका फाइनेंस बाकी प्रक्रिया करते तक। हाँ। आप अंगूठा मार दो इस पे। हाँ, ठीक है। ओके। ठीक है? ठीक है। अब जाइए, ले लीजिए, क्या लेना है। भैया, इनको दे दो जो भी है, बाकी हम कर रहे हैं। ठीक है भैया, ठीक है। ठीक है? हाँ, हाँ। ये उसका सिविल सही है, कर देते हैं फाइनेंस। ओके, सिविल ओके है? और सिविल ओके है फाइनेंस का। कर दो फाइनेंस, ज्यादा क्या है? चलो, रिकवरी के लिए जाना पड़ेगा ना। ओके। ओके, चलो। त सामान वाला दे देते भैया। हाँ, हाँ। एक ठन साया अउ चड्डी। हाँ, ठीक है, ठीक है, मिल जाएगा। ये रखा हुआ है, निकला हुआ है। अच्छा, यही हरे? हाँ, हाँ। त एला ले न, पहिर के देखा ना। अरे, मैं नहीं पहनता जी ये। ये मन ला पहिरा ना। और यहाँ आपका बाई के लिए हो ना, हाँ। वहाँ पहनाएगा वो। अरे, त हाँ, कुछ चिराय फिराय होही भैया, अरे, गड़बड़। नहीं फटा रहेगा भाई, उसका गारंटी, हमारा दुकान खुला हुआ, टेंशन मत लो। त एला पहिर के बता ना। अरे, इसको ना घर में जाकर पहनना ना, आप साइज बताए हो ना, हाँ। वही साइज का ही है, नंबर लिखा हुआ है इसमें। पक्का? हाँ, पक्का। देख भाई, चिरहा होही ना, त मैं वापस कर दूँगा। हाँ, हाँ, चिरहा होता ही नहीं भाई, एकदम सही है। ठीक है, हाँ। ले भर दे एला, मैं जाहूँ। अउ मोर हो गे ना? हाँ, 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 हो है ना? हाँ। ओती ओमन हाँ, हाँ, कर दिया। ठीक है? हाँ, ठीक, ठीक। हाँ, हाँ। हाँ, सेठ, हाँ। आज आप मन के कृपा से मोर डौकी, मोर बाई, हाँ, हाँ। एकदम खुश हो जाही आज। बिल्कुल। हाँ। हंसी खुशी जाइए। हाँ, हाँ, महूँ खुश हो जाहूँ, ये दे। हाँ, हाँ। पहिर के मन ला नहीं देखाव तेकर हे। घर में पहनते हैं जी। ठीक है मैडम हो, जात हँव। ठीक है मैडम, एको दिन आहू, हमर गांव में आबे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक है सेठ जी, जात हँव भाई। हाँ, हाँ। बड़ा ढंग के महिला मन हे ददा, उकर मन बर लानत रहिबे, लेत रहिबे, तब खुश रही। सुन ना, हैं? ये देख ना, कैसे दिखत हे? अरे, अच्छा दिखत हे ना? ओ, अउ अइसे किंजर, हाँ, अइसे। साला मटमटही, अपन साया ल देखात हे, नावा साया ते। महूँ मोर नावा हे ल देखाँव? नहीं। देखा, देखा, देखा। नहीं, नहीं, हम नहीं देखान। सुन ना, अउ चीरबे मत। एक दिन सीधा पहिरबे, एक दिन उल्टा पहिरबे। अच्छा, तहूँ झन चीरबे। हैं? हाँ, तहूँ झन चीरबे। अब का चिरा जाथे? वही तो कहत हँव, चिरा गे त महूँ कैसे करहूँ? हाँ, बइठ ना, बइठ ना। लेकिन बढ़िया दिखत हे। हाँ, वाह, जोरदार, अउ ज्यादा मत टांग दे, हाँ ले। हाँ। ये तो सब ठीक है। हाँ। लेकिन सब हो गे, तोर इच्छा पूरा हो गे, त मोरो एक ठन इच्छा पूरा कर दे न वो। का इच्छा पूरा कर? समझ गेस? नहीं समझ। अउ नानमुन नहीं, नहीं समझे हो। एक मोला साया लान के ते कहत हस, ये कर। हाँ। अरे तोर बात माने हों ना, त मोरो बात मान, मोला कम से कम 3 साल के लड़का चाहिए। पहली चांदी के पायल लान। हैं? चांदी। चांदी के का, मैं तोर बर ना लोहा के पायल लान दूँ। चल मोर बात ला मान। हव। ठीक है। नहीं पहनों मैं लोहा के पायल। ले जी, लान दूँ, जब नाराज मत हो, सब भगवान के कृपा हो जाही। लान दे। हाँ। सही। हाँ, हाँ, हाँ। अरे हाँ, बहुत दिन हो गया, उनका कोई खबर नहीं। चलो, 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 चलो। आते हैं, ठीक है? हाँ, ठीक है सर, आपका हो जाएगा काम। कइसे बनाय जी डौकी मन ला भगवान ह, समझ नहीं आय भाई मोला तो। जब्भे नावा साया लाने तब्भे ओकर मन ह जुड़ाइस हे। अरे, भगवान भेजे रे, युग के बात हे। हैं? भगवान तक ह हार गे हे ओकर तन रे। मनुष्य ल कोन सोच कहाय? अरे हमला काय हर ओ करही गा, हमरे घर रहना हे ओला दुनिया भर का समझ नहीं आत हे। इही गांव हर अइसे लगत हे। ये सेवाग्राम के घर ला देखेस का जी? काय? सेवाग्राम ला जानथो? वो नहीं रहाय, वो तो रायपुर में रथे, रायपुर में। रायपुर में रथे? हाँ, रायपुर में रथे भाई। पता तो इहें के दे रिहिस हे। अब ओला नहीं जानन भाई, वो तो अब्बड़ दिन के रायपुर में रथे। अब्बड़ दिन रायपुर में रथे? हाँ, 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 रायपुर में रथे भाई। हाँ। बिन बताए चल दिस। का पता? चल, अब कइसे करबो, रायपुर पता करे लगही। चल। रा, रा, मैं आत हों कनी। ए दादा, ये फाइनेंस करवाए रहे हों, तिही मन हरे का रे? पैसा बात हे, साले पाँच पैसा नहीं हे, फूटे कौड़ी नहीं हे। कहाँ हे वो साले, हमर भकभकी ल बताथों दादा। साले समझ नहीं परे, कइसे सेवक हे, अंते तंते लबारी मार दिस। ये लबारी मारिस ते मारिस कइसे? सेवक के घर वहाती हे अउ रायपुर गे हे कहाथे। कुछ तो कारण हे बेटा ऊपर। सुन ना वो, मैं हा ये तो साया वाला ले नहीं गे रहे हों दुकान, त मोर नावा साया ले हों, दू आदमी मोर पीछे पड़े हे। काबर? नहीं मालूम, मोला देखथे अउ का का कथे अउ दूसरे दूसरे ल पूछथे, मोला त लागथे ओमन टोनहा हे साले मन। आई? हाँ, टोनहा नहीं होही न त वो नक्सली होही। मोला अंडरग्राउंड करे बर सोचत तइसे लागथे वो। त ते वो दू आदमी से बचा लेबे। मोर नाव पूछिस, त ते मोला बचा लेबे वो। हेलो, हाँ अंकिता जी, वो सेवक राम जी का बहुत दिनों से ना लोन का किस्त नहीं आया है, आप ले जा पाएंगे क्या? हाँ, जाइए उनके यहाँ। हाँ, अवनपुर में है, गातापार। हाँ जी, ओके, ठीक है जी। सेवक राम जी का घर यही है क्या? कोई है घर पे? कौन हस ओ? सेवक राम जी का घर ही है। घर तो इहिच हरे, पर काय तो हो गया? उन्होंने ना लोन निकाला हुआ था। काय के लोन? अब वही जाने, वही क्या का लोन निकाले हुए थे। हमन कोई लोन वोन नहीं ले हन। कौन तो का? पैसा तो देना पड़ेगा, उन्हीं के नाम से आए हुए, एड्रेस तो इसी घर का है। मैंने घर पे हम ताला लगा रहे हैं, सीधी सी बात। ऐसे कैसे ताला लगा देबे? लोन है तो पैसा देना पड़ेगा। ना हम लोन ले हन, ना हम पैसा दे। तो हम ताला लगा रहे हैं घर पे, हमको नहीं पता। जो काम है कर लेते, बड़ा ताला लगाए, हमरे घर में ताला लगा देते, ताला लगा। डंडा लाने फिर बहरी ला तो हमारे हम अपने साहब को बता रहे हैं, वो लोग आ रहे हैं। जा, अपन बता दे, तुम साहब आप जा, जा, बता दे, जो ना बता। हमरे घर में। कौन है रे वो हरे? हैं? मोर डौकी यहाँ धमकाने चमकाने वाले कौन है वो हरे? कौन है वो हरे? नहीं, कौन? सुन तो, सुन तो पहले तो ये बता, वो काय लोन का, काय लोन ले हस ते? पता नहीं कति जानवर के नाम है लोन, काय मछली वछली, का चीज के नाम है लोन, तेला हमला समझ नहीं आत हे। तो काबर कहत रहिस, पैसा देबे करके? मैं तो तोर कोनो संगवारी होही गोठियात हे कहत रहे हों। वही हमर कैसे संगवारी होही? अरे त तू उसने हमके देख जात मोला तोर घर में ताला लगाहूं, ये करूं का के? अरे मोला नहीं बताते ता, मैं जाता धुनी रहे हूँ, इस कर रहे हैं, थोड़ा से ऐसे चुटकी बजाते, मैं ओला चुंदिया के नहीं निकाल देते तो मोर नाम बदल देते। हाँ, हाँ। बताना नहीं तोला। हाँ। हाँ, अब का है? अब पैसा, काय लोन का, दादा, मैं तो नहीं जाना तोर घर। अरे कहीं की नहीं होय वो। चल, चल यार। अच्छा सुन ना। हाँ। वो, अउ दूसरे मन थोड़े आही। काय पता? वो पड़ोसी मन थोड़े आही। नहीं आए ना? काय पता? नहीं आए, चल। ए, ए, कहाँ लेके जा? अरे महेश जी। हाँ, बोलिए। वो सेवक का पेमेंट आ गया क्या? अरे नहीं आया, वो अंकिता जी को मैं भेजा था। हाँ, हाँ। वो वापस आ गई, क्या क्या स्टोरी बताई उसके पीछे, समझ में नहीं आया कुछ। अरे यार, हमको ही जाना पड़ेगा लगता है। नहीं, हमको जानना पड़ेगा। चलो तो चलते हैं, चलो। चलो। तो मला। सेवक हवस का जी? वो दे, वो दे रे, वो दे। कौन है? हाँ साहब, कौन? सेवक राम जी घर ही? घर तो यही हरे। बुलाइए जरा उनको। अरे। अरे, रोइए मत, रोइए मत। क्या हुआ भाई? मोर पति के किडनी खराब हे साहब। तोर घर भर के किडनी खराब हो जाय साले। ये कौन बोल रहा है? वो पड़ोसी में एक झी पगलिया गे हे, उसने चिल्लात रहिथे थोकन। अच्छा। अरे, रो मत, रो मत, रो मत। मोर चूड़ी ह खतरा में साहब। गांव भर के चूड़ी खतरा में हो जाय। वो वही पड़ोसी में एक झी वो। तो ऐसा पड़ोसी पगला ही लोग साथ रहते हैं। कैसे करबो साहब रे? चल, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है, रोइए मत, रोइए मत। सेवक राम जी जब अच्छे हो जाएंगे, बता देना, लोन वाले आए थे। नहीं बाँचे साहब, वो नहीं बाँचे साहब। नहीं, उनकी सलामती की वो करो, हम दुआ करेंगे, ठीक है? अब ठीक है साहब, ठीक है, हाँ साहब। कोन, काकर चूड़ी खतरा में? तोर चूड़ी खतरा में, मतलब मैं मर गया हूँ, मोर किडनी खराब है। ये साले, इतना अतका झूठ बोले कि हम तोला रे। हाँ, कैसे कर रहा हूँ, कैसे करते हैं? कैसे करथे, कैसे करथे? बड़ा विचित्र, जित्ते जियत मार डारा सब ला। का कलंक कर पारे भगवान। थे वो रोज के। का सेवक घर लगत है? हाँ, हमर पड़ोसी घर का। अरे, महूँ देखथों वो रोज दिन, वो एक झन तो लड़की आय रहय। हाँ। हाँ। अउ दू झन बाबू जात घला आय रहिस हे वो दिन। हाँ, हाँ, वो दिन तो दोनों झन रहेन, तो उसने नाकिस नहीं। सेवक राम। वो काय काय कहत रहिस, कुछ समझ नहीं पड़े। तबीयत ठीक हो गया? वो सेवक राम जी की तबीयत ठीक हो गया क्या? सेवक राम के? हाँ, वो तो किडनी में कुछ प्रॉब्लम है बोल रहा था। अरे, कुछ नहीं होय रे भैया, ओमन तो अभी देखे हों घर में जी। अबे। ऐसे? तो कैसे तुम्हें पता होइस किडनी खराब है के? उनके घर गया था, उनकी पत्नी बताया ऐसा। एक बार आया तो घर में नहीं है। वो तो बहुत रो रही थी भाई, इतना रो रही थी, हमको दया आ गया उनके ऊपर में। अरे, तुम समय वो चाल है भैया, चाल। ऐसा? हाँ। चलो तो, चलो तो, चलो तो। काय पैसा कौड़ी लागत हे में? अरे, चलो तो बता। आपको, चलो। आइए, आइए, आइए। चलो, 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 चलो। हाँ, कहाँ? कहाँ सेवक राम को बुलाओ। तो नहीं है घर में। यही ना, कोन तो रहिस वो, कहाँ है? काबर लबारी मारथो? अउ नहीं, महूँ देखे हूँ सुबह जाए। कहाँ है वो? नहीं है आज। बिहनहा ले नहीं है, नहीं बिहनहा। अरे, ये तो हमको बताए थे कि वो हॉस्पिटल में भर्ती है, उनका किडनी इडनी खराब है, ऐसा बोले थे ये। हाँ, सब बजत में देखी का द्वार में नहीं खात रहिस करा, बासी नहीं खात रहिस हे। अब बासी ला खात खात मर गे। कहाँ? मर गे, बासी ला खात खात मर गे। हाँ। सेवक राम जी मर गए। अरे बाप रे। हमला पता नहीं हे गा, उसने गा, कैसे मरिस बासी खात खात अटक उटका गे। ए, साले सहनशीलता घलो एक ठन हद होथे यार। दिन भर मर गे, मर गे कथे साले ला। साले रोता, सहिच के मर गे कहूँ। अरे भाई, आप लोग रोना धोना बाद में रखना, लोन का पैसा दो पहले। काय चीज, काय करे हन ते में लोन कथस जी? अरे, आपके नाम से लोन फाइनेंस हुआ है। हाँ। आप अभनपुर गए थे क्या? हाँ। हाँ, तो लोन फाइनेंस हुआ है, उसी के पैसे के कितने दिन से घुमा रहे हो, लोन पटाओ भाई, खत्म करो। तो का चीज के हम? मैं पूरे आपके घर में ताला लगवा दूंगा। ऐसे कैसे ताला लगा देबे हमर घर में? अपने पति से पूछो, लोन लिया कि नहीं लिया, पूछो पहले आप। अरे तो मैं, ये मन नहीं दे है ना भाई। अरे दुकान वाले को बुला। का के लोन है भाई, का के लोन बताओ तब। अरे उन दुकान वाले को फोन, दिखा तो फोन लगा। जबरदस्ती हमारे का साले चढ़ाई करत हे, का चीज दे हम? कराना बेकार ना जी। हाँ। हाँ सर जी। इधर घर के हम कहीं नहीं सर जी, कहाँ पे? आइए तो, आइए, यहाँ बहुत विवाद हो रहा है। साले मार के आइए, सेवक राम जी के घर में आइए, तुरंत, तुरंत आइए सर। हाँ, ये तो आ गया, आ गया। आइए, आइए। क्या हो गया? अरे, ये लोग लड़ाई झगड़ा कर रहे हैं, क्या, क्या, आपके यहाँ से फाइनेंस करवाए हो? करवाया कि नहीं करवाया? हाँ, करवाया था। अरे, गाय तो थे जीजू का दुकान है मेरा, फाइनेंस तो करवाया इससे। तुमन जो भी है, तुम काय सामान दे रहा, मैं नहीं जानो, पैसा हम नहीं दे सकन साहब, ले जा तुहर सामान ला, ले जा। बताओ जी, क्या फाइनेंस करवाया? किचकिचा नहीं सकाय। कैसे बताओ गा? डॉक्टर जी, नहीं सकाय, कैसे बनी? नहीं सकाय, सही बात है। ठीक तो कहत हे साहब, का सामान दे हो तो लेके जाओ ना, झंझट पर। ले, नहीं बता सको रे भाई। नहीं बताओ तो हमें कैसे पता चलेगा क्या फाइनेंस करवाया ये? अब मैं नहीं बता सकता भाई। अरे यार, तो हम रिकवरी कैसे करें? अरे बताइए। कहाँ ये कर ससुरे, दे दे ना, का सामान लाने हे तेला? नहीं बतात हे यार, तुमन जो भी सामान दे हे तेला, वो दे, दरवाजा खुला है, जावा ले जावा, नहीं दे सका हम पैसा भाई। हाँ बता भाई, हम सामान लेके जाएंगे। सही बात है, रात दिन की लड़ाई झगड़ा। नहीं सकाय बहनी। सही बात है सेवक, का रोज दिन हलाकान होथस यार, का चीज तेल दे देना। नहीं सकन हम पैसा दे, नहीं सकाय, इसने रोज रोज के झंझट, हम घर ला ताला लगा अबे चुप, पर, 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 पर कहे नहीं होय। तो सही तो कहा दो, दे दे। अरे पहिरे हर ते हर तो है। का है? का है रे? चड्डी और साया तो है। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आज बहुत सुंदर अच्छा नाटक करे हन, जेन आही SRY entertainment channel में, तो देखे बर झन भुलाहू। अउ पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करही, अउ अपन दोस्त मन ला भी तको भेजहू, अउ कमेंट भी करवाहू।